ଏଥିରେ ଜିହୁଦୀ ମାନେ ପରସ୍ପର ବାକ୍ଯୁଦ୍ଧ କରି କହିବାକୁ ଲାଗିଲେ, ଏ କିପରି ଆପଣାକୁ ଆମମାନଙ୍କୁ ଆପଣା ମାଂସ ଖାଇବାକୁ ଦେଇପାରେ? ସେଥିରେ ଯୀଶୁ ସେମାନଙ୍କୁ କହିଲେ, ସତ୍ୟ ସତ୍ୟ ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ କହୁଅଛି, ମନୁଷ୍ୟ ପୁତ୍ରଙ୍କର ମାଂସ ଭୋଜନ ନ କଲେ ଓ ତାହାଙ୍କ ରକ୍ତ ପାନ ନ କଲେ ତୁମମାନଙ୍କଠାରେ ଜୀବନ ନାହିଁ। ମାଂସ ପ୍ରକୃତ ଖାଦ୍ୟ ଓ ମୋର ରକ୍ତ ପ୍ରକୃତ ପେୟ। ଯେ ମୋର ମାଂସ ଭୋଜନ କରେ ଓ ମୋ ରକ୍ତ ପାନ କରେ, ସେ ମୋ ଠାରେ ରହେ, ମୁଁ ତାହାଠାରେ ରହେ। प्रभु आपण वाक्य अध्ययन श्रवण प्रत्येक आशीर्वाद करंतु। शत्रु हस्त तुमरी से ही पवित्र क्षत विक्षत शरीर को स्मरण करी आमे समस्ते यही रोटी खंड भोजन करूँ। प्रभु प्रत्येक को तुम आशीर्वाद कर परित्राणर आनंद सर्वदा जी आमीन। प्रभु जीशु रोटी नेले एवं ऊर्ध्व दृष्टि करी पिता ईश्वर को धन्यवाद देले, कारण प्रभु जीशु स्वर्गरु अवतीर्ण से ही जीवंत आहार अटंती। जदि आमने प्रभु जीशु ठारे विश्वास करी प्रभु जीशु को निजर व्यक्तिगत परित्राणकर्ता भाव ग्रहण करी जदि आमे भोजन करिबा, तेबे आम पाई से स्वर्गीय आशीर्वाद रही अछि। प्रभु जीशु ख्रीस्ट रोटी निमंते पिता ईश्वर को धन्यवाद देले। धन्यवाद दे प्रभु जीशु ख्रीस्ट शिष्य मान को दे कहिले, निय एहा भोजन कर, एहा मोहर शरीर। परिवेशन पूर्वर आमानक राउल दिकर महाशय प्रार्थना करिवे। समस्ते आमे चक्षु बंद करिबा। गौरव स्तुतिवाद हो प्रभु, तुम्हें आमको दया करी तुम से पवित्र भोज निकट को आसवाई सुंदर अवकाश देल, कारण तुम मेज निकट को आसवाई आम भाग्यवान मन करूँ। अनेक लोक आज पर्यंत एपरी सुजोग वंचित, किंतु तुम्हें आमको दया कल, अनुग्रह कल। प्रभु भोज विधि पालन करने अवसर प्रभु जगतर परित्राण साधन करने निमंते तुम्हें कुशरे कुशर्पित हो आपणार शरीर को तुम्हें खंड विखंडित कर शरीर को स्मरण आने वर्तमान मंडली द्वारा प्रस्तुत करा जाइथिबा रोटी खंड को भोजन करने को जाऊँ। विश्वासी मान आगे यही रोटी खंड को प्रभु आम परिवेषण करूँ। प्रभु तुम्हें आम सहवर्ती परमेश्वर हो यही भोज भोजन करने निमंते आत्मिक बल बलवान कर। पूजा प्रशंसा केवल तुम्हें पाओ। प्रभु जीशु तुम नाम धन्यवाद। आमान को राउल दिकर पाली भीमो ए नियम जीसुको कारी स्मरण, जीसुको कारी स्मरण। परहस्त गत रात्रे जीसु शिष्यंक संगते, जीसु शिष्यंक संगते पाली थिले ए नियम प्रेमे होई परिपूर्ण, प्रेमे होई परिपूर्ण। ए नियमे तांक प्रेम करिबे मोए स्मरण, करिबे मोए स्मरण। जे
ପ୍ରେମେ ମରିଥିଲେ ମୋର ପାପ କାରଣ ମୋର ପାପ କାରଣ ଏ ନିୟମେ ତାଙ୍କ ଦୁଃଖ ଯାତନା କ୍ରନ୍ଦନ ଶୋକ ଯାତନା ନଶକ କରିବି ମୁଁ ମୋ କାରଣ ସେ କଷଣ ମୋ କଷଣ ଏରୋଟି କରେ ପ୍ରକାଶ ତାଙ୍କର ବିକ୍ଷତ ମାଂସ ତାଙ୍କର ବିକ୍ଷତ ମାଂସ ହୋଇଥିଲା ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ତାଙ୍କ ଦେହ ମୋ କାରଣ ତାଙ୍କ ଦେହ ମୋ କାରଣ ଏ ଦ୍ରାକ୍ଷାର ସେ ଦର୍ଶନ ତାଙ୍କ ରୁଧିର ପତନ ତାଙ୍କ ରୁଧିର ପତନ ସର୍ବାଙ୍ଗରୁ ଧାର ଧାର ବହିଥିଲା ମୋ କାରଣ ବହିଥିଲା ମୋ କାରଣ ପାଳିବି ମୁଁ ନିୟମ ଯୀଶୁଙ୍କୁ କରି ସ୍ମରଣ ଯୀଶୁଙ୍କୁ କରି ସ୍ମରଣ ପରହସ୍ତ ଗତରାତେ ଯୀଶୁ ଶିଷ୍ୟଙ୍କ ସଙ୍ଗତେ ପାଳିଥିଲେ ଏ ନିୟମ ପ୍ରେମେ ହୋଇ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରେମେ ହୋଇ ନିୟମେ ତାଙ୍କ ପ୍ରେମ କରିବି ମୁଁ ସ୍ମରଣ କରିବି ମୁଁ ସ୍ମରଣ ଯେଉଁ ପ୍ରେମେ ମରିଥିଲେ ମୋର ପାପ କାରଣ ମୋର ପାପ କାରଣ ଏ ନିୟମେ ତାଙ୍କ ଦୁଃଖ ଯାତନା କ୍ରନ୍ଦନ ଶୋକ ଯାତନା କ୍ରନ୍ଦନ ଶୋକ କରିବି ମୁଁ ସ୍ମରଣ ମୋ କାରଣ କଷଣ ଏରୋଟି କରେ ପ୍ରକାଶ ତାଙ୍କର ବିକ୍ଷତ ମାଂସ ତାଙ୍କର ବିକ୍ଷତ ମାଂସ
ହୋଇଥିଲା ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ତାଙ୍କ ଦେହ ମୋ କାରଣ ତାଙ୍କ ପାଦୁଛୁ ଆପଣାର ପବିତ୍ର ବହୁମୂଲ୍ୟ ରକ୍ତ ଦାନ କରି ଅସହ୍ୟ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରି ଆମ ଜୀବନର ସମସ୍ତ ପାପକୁ ତୁମେ ପରିଷ୍କାର କରିଅଛ। ପ୍ରଭୁ ତୁମରି ରକ୍ତ ଦେଇ ଆମ ଜୀବନକୁ ତୁମେ ପରିଷ୍କାର କରିଅଛ, ପରିତ୍ରାଣ ଦେଇଅଛ। ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ, ତୁମରି ସେହି ପବିତ୍ର ରକ୍ତକୁ ସ୍ମରଣ କରି ଆମେ ସମସ୍ତେ ଏହି ଦ୍ରାକ୍ଷାରସ ପାନ କରିବୁ। ଯେଉଁ ଦ୍ରାକ୍ଷାରସ କି ତୁମର ସେହି ପବିତ୍ର ରକ୍ତର ନିଦର୍ଶନ ଅଟେ, ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କର। ଯୀଶୁଙ୍କ ନାମେ ମାଗୁଅଛି, ଆମେନ୍। ଆସନ୍ତୁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ଆମମାନଙ୍କ ଲିମାଦିକନ ମହାଶୟ ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ ପରିବେଷଣ ପୂର୍ବରୁ। ଝରିଗଲା ଝର ଝର କେତେ ତପତରୁ ଧୀର, ଝୁଲିଲ ମୋ ପାଇଁ କ୍ରୁଶରେ। ରକ୍ତେ ରଞ୍ଜିତ ଶରୀର, ଛୁଟେ ତହୁ ପ୍ରେମର ଧାର। ରକ୍ତେ ରଞ୍ଜିତ ଶରୀର, ଛୁଟେ ତହୁ ପ୍ରେମର ଧାର। ମୋର ପାପ ଧୋଇବା ପାଇଁ, ମୋର ପାପ ଧୋଇବା ପାଇଁ ବହିଥିଲା ସେ ଧାର ଧାର। ଝରିଗଲା ଝର ଝର କେତେ ତପତରୁ ଧୀର, ଝୁଲିଲ ମୋ ପାଇଁ କ୍ରୁଶରେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କ୍ରୁଶ ବିନାରେ ନହୁ ମୋର ଦର୍ପ କାହିଁରେ। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କ୍ରୁଶ ବିନାରେ ନହୁ ମୋର ଦର୍ପ କାହିଁରେ। ଯେତେ ପ୍ରିୟ ସାର ଫେଣି, ଯେତେ ପ୍ରିୟ ସାର ଫେଣି ତୁଏ ପଦେ ମୋ ବାର ବାର। ଝରିଗଲା ଝର ଝର କେତେ ତପତରୁ ଧୀର, ଝୁଲିଲ ମୋ ପାଇଁ କ୍ରୁଶରେ। आहे ମୋର ଯୀଶୁ ସୁନ୍ଦର, ଝରିଗଲା ଝର ଝର କେତେ ତପତରୁ ଧୀର, ଝୁଲିଲ ମୋ ପାଇଁ କ୍ରୁଶରେ। ସହିଲ ହେ କେତେ କଷଣ, ନାହିଁ କାହିଁ ପ୍ରେମ ଏସନ। ସହିଲ ହେ କେତେ କଷଣ, ନାହିଁ କାହିଁ ପ୍ରେମ ଏସନ। করে দাবি তুমরি প্রেম,
करे दाबी तुमरी प्रेम देहात्मा मन मोर छरी गला झर झर केते तपतरु धीर झुलिल मो पाई क्रूशरे आहे मोर जीशु सुंदर छरी गला झर झर केते तपतरु धीर झुलिल मो पाई क्रूशरे हेरी रक्त रंगा शरीर फाटू बुकु म बार बार हेरी रक्त रंगा शरीर फाटू बुकु म बाई क्रूशरे रकते रंजित शरीर छुटे तहु प्रेमर धार रकते रंजित शरीर छुटे तहु प्रेमर धार मोर पाप धोइबा पाई मोर पाप धोइबा पाई बहिथिला से धार धार झरी गला झर झर केते तपतरु धीर झुलिल मो पाई क्रूशरे आहे मोर जीशु सुंदर छरी गला झर झर केते तपतरु धीर झुलिल मो पाई क्रूशरे प्रभु जीशु क्रूस बिनारे नहु मोर दर्प काहि रे प्रभु जीशु क्रूस बिनारे नहु मोर दर्प काहि रे जेते प्रिय सार पेड़ी जेते प्रिय सार पेड़ी धुए पदे मो बार बार झरी गला झर झर केते तपतरु धीर झुलिल मो पाई क्रूशरे आहे मोर जीशु सुंदर झरी गला झर झर केते तपतरु धीर झुलिल मो पाई क्रूशरे सहिल हे केते कषण नाही काही प्रेम सन सहिल हे केते कषण नाही काही प्रेम सन करे दाबी तुमरी प्रेम दाबी तुमरी प्रेम देह आत्मा मन मोर छरी गला झर झर केते तपतरु धीर झुलिल मो पाई क्रूशरे
आहे मोर जीशु सुंदर छरी गला चर चर केते तपतरु धीर झुलिल मो पाई क्रुशरे हबनी बोधे हाँ